मंजीता, जीजी बाहर आइए एक बार। क्यों टाडण लाग रही है? मैं टाडी हूँ? एक बात बता, क्यों तन्ने मेरी छाती भर राखी है? क्यों, मन्ने के कर दिया? अरे करण ने कसर के रहोगी, सामने नु कती नाली है ना, पाणी मार कर दाऊं धो दिए। देखिए क्या हाल मचा राख्या, भीतर तक बास जा है। भीतर तक बास जा है, सिंक में गेरा है चाय पत्ती और सब किमे, बास तो होवेगी। कल तन्ने कही थी अक पोछा मार दे जीजी, नाली में तो झाड़ू मैं मार दूंगी, वो तो काम बण्या कोन्या, कमी मेरे में काढे है। एक बात बता, बर्तनां में चाय पत्ती होगी, वा सिंक में भी जागी, फिर वा बाहर भी करे। सारा काम भी मेरे पे ही करवा ले, शर्म कर ले किमे थोड़ी घणी। तेरे आया पहले बतेरे दिन कर लिया। हाँ तो मन्ने के स्यान है, मेरा कौन सा आगे काम करया करती। एक बात बता जीजी, ये बराबरणी है ना तो काम बांट के करेगी तो ठीक सै ना। नू सोच रही है ना कि पाछा आई तो हुकूमत चलाऊंगी, तो तेरा बहम सै। न्यू बता, फिर भी तेरे ते बड्डी सूं, जब सासू होए तो उसके आगे आगे काम ना करे के? मंडासा मार ल्यूं अर तेरा सर पे बैठा ल्यूं उसके ऊपर। तो थोड़ा घणा सुख तो मन्ने भी होणा चाहिए था कि मेरे ते छोटी आ रही है इस घर में, एक आधे काम में संभालेगी। अरे के बात है? बात के होती, तड़के ते ले सांझ ताईं तन्ने यो कोनी करया, यो कोनी करया, सारा धंधा इब भी मैं ही फूके जाऊं। करती है कोनी फिर जमा भी, एक झाड़ू मारण में क्या जोर आया था बता नाली में? मतलब थारा इब भी काम ना लेके रोला माचा है, दो जणी हो तम घर में। करे कोनी जेठ जी, कति भी कोना करती, टोला भी ना लांदी किसी चीज का, नू सारा तू ही करे है। इब तो शरमा ले, जेठ खड़ा है तेरे आगे, चपर चपर। तू बोल ले आराम तै, तेरा भी तो किमे लागता होगा। इस बात का तो मन्ने बेरा है, चाहे कोई गाम का आ जाओ और चाहे तू आ जाओ, कहणे आखिर में मेरे तै है कि मैं ये शरमा लूं, इसने ना कहियो कदे किमे। घणी कानां में को तो लकड़ा मत, घर के काम सै, ये करणे पड़ेंगे, चाहे रो की कर ले अर चाहे हंस की कर ले। अर माड़ी मोटी शर्म आणी चाहिए तन्ने, बड्डी सै तू। मैं बताण तो लाग रही, या जब पे मेरे सिर पे चढ़ती है, तू मेरी मेर में कोनी बोलदा। इसका लोग भी इसका और मेरा लोग भी इसका। एक काम करिए, गेरी झाड़ू, और करे तो कर लिए, फांसी तुड़वा दे तू मन्ने। मैं तो कती कोना करूं, तू ए करेगी इस काम ने तो। अरे मैं कर लियो फिर। कर ले फिर यो काम भी, झाड़ू लेकर लाग जा, एक चुन्नी और ओढ़ लिए, किसे नू ना बेरा पाटे काम कुण करे है। फिर तो एक काम और कर लिए, ये चूड़ी भी दे दे, ये भी पहर लूंगा मैं, और मेरा वाला काम तू कर लिए बाहर जाएगी। चूड़ी द्यूं कोन्या, तेरे नाम की तो फोड़ द्यूं तो ये बढ़िया है। हाँ, हाँ, मन में ख्याल ये चाली जा है। मेरे तो मन में ये ख्याल चले, तू तो बतेरी बलार में है, मेरी में दिखे है मन्ने सै जितना। अब काम ना देख के रोया नहीं करदे, अब बेशरम है। भाई राम राम। हाँ, राम राम। मैं तेरे धोरै आऊं था। क्यों? मेरे धोरै के किमे गाड राख्या सै? गाडा कोनी ताई, मैं तन्ने आराम तै कई बार कह ली, तू मानदी कोनी के बात मेरी? क्यों? के कर दिया मन्ने? ए तो और के करेगी? तू म्हारा किमे लीकड़े छोड़ दी ना, गोसे छोड़ दी ना, और तो और के म्हारा गोबर भी कोनी छोड़ दी तू। खाट घाल के सो जाया कर, तेरा गोबर धोरै, और मन्ने तो सुन्ना पावैगा तो ले आऊंगी। के कह है? नुए ले आऊंगी। आज तो समझाऊं सूं तन्ने आराम तै, वा तेरी बोहड़ी आगी ना, तेरे पां पै धर के पाड़ देगी तन्ने वा। तो एक बार भेज तो सरी उसने, भाभी आली ने खंडा दूंगी, समझ में आएगी। देख, मान के ताई तन्ने, बोले उल्टा चोर कोतवाल को डांटे, वो काम तू करे, म्हारी ए चोरी करे और हमें धमकी देवे। अरे मैं किमे चोरी ना कर दी, मन्ने छाती पर ले जाणा सै के, मन्ने करणा है के सै, और तलाकी न देना है, इसी बताऊंगी, कदे याद रखदा हो ना तू। के बताओगी मन्ने? के बताना तेरे धोरै? तन्ने मेरा नाम क्यूकर ले दिया? दाम ले दिया, देखी थी। देखी थी तो मेरा पुंजड़ पाड़ ले, नुए ले आऊंगी। तू है नकटी बेशरम, अरे उन गारा नकटा बेशरम हो ना, वो के कर ले? हाँ बस तो, फिर चुपचाप रहा करना, क्यों गाम में रोंदा हांडे सै, सारा गाम में, ताई बाला म्हारे गोसे लेगी, ताई बाला म्हारा गोबर ठा लेगी, ताई बाला म्हारे लीकड़े लेगी, ताई बाला मानगी। तू मन्ने एक बात बता दे, अरे तेरा एक जी है, सुख तै टिकड़ा खा ले, वो तेरा छोरा बहू सै, वो तो छोड़ के चाल गए, इन्हें लखणा खातर। ठीक सै फिर, चाल के तो बढ़िया सै, एकली बढ़िया पां पै पां धर के ना रोटी खा सूं, घी धर धर की, और मजा तै रहूं सूं। पूरा घर में चौड़ी होके रहूं सूं। थारे बरगे थोड़ी ए सां गुलामी करो, किते बालकां की, किते पोता पोतियां की, किते और क्या की। के? और घणी बात करी ना, तेरे ली रांड ने भजा दूंगी। मेरे ली कोन जावे, असली खानदान की है वा, फैगरी कोन्या। जिस दिन मेरी फंटिया में चढ़ गई ना, और मन्ने मेरे ले लपेटे लगाए, हाँ तो बोरिया बिस्तर बांध के इसी जागी, तन्ने पाव भी कोनी गी। और मेरा काम के सै, हांडी जाइए पंचायत करदा, खेत का डरावा सूं, खाण दियो ना को खा। ताई, तू तो वो बात कर रही है, बोला बाबू, मैं बड्डा हूँगा ना, रोज बामण मारूंगा, हैं? तो बोला बेटा, ऐसा दिन आवे कोनी, तू बड्डा हो, वो टाइम आवे कोनी, तू मेरी बहू धोरै आवे, तेरे तो ना मिलण दूंगा उसने। बावळा हो जाएगा, तेरा काम सै ना वो कर ले, आगी समझ में। दो टाइम चाय प्याऊंगी ना घरां बुला के, इसी घुट्टी प्या दूंगी, वो तो मेरे गावेगी। आए ताई, तेरी उम्र देख ले, क्यों घरां नाश कर दी हांडै है। मैं तन्ने समझाऊं, म्हारा पैंडा छोड़ दे, गाम में और भी घर सैं, उनका चोरी कर लिया कर, हम तेरे तै सीख लिए। हाँ। यो ए तो रोळा है, मेरी उम्र थोड़ी रह रही सै, इसमें खूब उपद्दर करूंगी। चल। देख, शर्म कोनी आंदी। अरे, इस उम्र में बुढ़ी समझिया करे, अरे छोरा कवे है, ठीक कवे है, लेकिन या नुए करूंगी। कोई बात नहीं, मैं देखूंगा, इब कल आइए तू उड़ै। बेरा ना कड़ै रह गया। ले बहनी तो 2 घंटे में लूंगा। सांझ कर दी, जमा सर पाट्या जा, गोली गाली मंगा लेती। सत्यानाशी, जावैगा किते अर बतावैगा किते। राम राम। हाँ, राम राम बेटी। के बात, क्यूकर मुंडासा मार रही सै? पता है, सर पाटै सै मेरा तो जमा, कसूता भुंडा। कोई पाणी पकड़ाणिया भी कोना इस ठुंड में तो। ए बेटी, डाकदर क्यों? ए, वो थारा बेटा तो ब्याणे गया था सवेरे, खाद बीज ल्याणे थे। न्यू बोला, 2 घंटा में आ ल्यूंगा। भगवान जाणै कड़ै रह गया। आए, फेर तेरी जिठाणी रही बेटी, आगत भागत करण नै, हारी बीमारी में काम करण नै। हारी बीमारी की नू थी, ताई, या इसने तो धक्के ल्या दी, सवेरे 1 घंटा लड़ी है मेरे गेल, अर जबकि नस पाटण नै हो रही है मेरी तो। ए बेटी, या तो सै ही सत्यानाशण शुरू दिन की है, इसने तो तड़फा तड़फा तेरी सासू मार दी, अर यो ही हाल तेरा करेगी या। ताई, जमा ए तो काम का टोला कोन्या लावै, अर जब मैं कह दूँ ना, तो नू कहेगी, मन्नै तो इतने साल कमाया। तो के ताई, ये मैं करूंगी? बता, मन्नै के शान से, बड्डी थी, पहले ब्याही गई तो कमा भी गी। इसने कमाया? ए बेटी, रहण दे, इसकी क्यों पूछै सै? तेरी सासू इतनी सूधी लुगाई थी, इतनी भली थी, उसने बेचारी नै चैन तै टूक खाण देंदी ना, चाह पीण देंदी ना, जा गोबर गेर आ, आके रोटी पो ले, लत्ते धो ले। इसके लत्ते भी धोया करदी वा। अर बेचारी बीमार पड़गी वा, इसने नहीं दिया उसती पाणी का कप भी। आंदे जांदे कंधे बतेरी समझांदे ते मैं पड़्या करदी। हाय ताई, या तो फिर जमा काई खेली है, मन्नै तो मार के छोड़ेगी। अर इतनी शातिर है कि मैं कह दूँ ना थोड़ी मोटी बात है, तो इतनी बड़ी बना देगी, सारा घर नै नी बेरा पाट जाए ना इसका, अपने देवर नै, लोग नै, इतना चुप्पे ना होती। या चुप क्यों होवेगी? सब किमे इसने मुट्ठी में ले राख्या सै। तेरी सासू की, तेरी दादस की इतनी टूम थी, सारी धरी बैठी सै। अर फेर ऊपर तै तेरला बटेऊ तो इसा गुलाम बना राख्या सै, झाड़ू, पोछा, कासण, बासण, रोटी, टुक्का, सारा काम तेरी सासू मरया पाछै इस पर लिया करदी। अर यो भी राजी हो करया करदा। एक जी तो इसा करै री ताई, अपने दो भांडे ये न्यारे धर लूंगी, कम तै कम सुख तै तो रह लूंगी, अपना करके अपना खा तो लूंगी। ए बावली, न्यारी हो जाएगी ना, जिब तेरी घणी खरामाटी होगी। क्यों? इब तेरे खसम नै तो या तेरे धोरै आण कोनी देवेगी। अर इब तेरी आंख्यां के आगै रह सै तो कम धोरै रहेगा इसके, इन्ना डर तो सै। क्यों भी ताई, क्यों ना आण देगी खसम नै? ब्याही आ री सूं, या के मांगै खसम के? या ये तो ठाड कर रही है या। तेरा खसम सै ना, यो तेरा ना है, ये तो सारे एक से सैं। क्यों? पहले आण का फायदा ठा रही है या तो। अर तू ईब देख लिए किमे काम की कहेगी, तू इसने काम की कहेगी, पावैगा उसके धोरै बैठ्या। घणे दिन पा लिया ताई, इसने ही बहन नू कहा करै, अक दूर दूर बगती देखी है, हाड़ फोड़ खसरा ना देख्या इसने, ईब देखेगी। देख मेरी बेटी, समझदारी तै काम लिए, अर इसका हाथ का तो किमे खाइए भी ना, ध्यान राखिए। ये स्याणे सपट्या का भी बहुत हांडै सै। वा बूढ़ड़ी के मरण की थी, जवानी में ये ना गई सै वा बेचारी। कोई बात ना ताई, इसने मैं दिखाऊंगी कि मैं खेलणी मेलणी माता ना सूं। देख बेटी, सोच समझ के रहिए। मन्नै तो दया आवै तेरी, या तो आंदी जांदी आ ज्या, सुन जाण बाळक सै वा। ना आया कर, मन्नै भी नू लागै। मेरी सासू ना तो कम तै कम चाची ताई तो है। ले मैं चाय बना ल्याऊं तेरे ना खातर। बेटी, मैं चाय कोनी पीऊँ, मेरे लुगाई आऊंगी। क्यों? आज वो एक छोटा सा सत्संग सा करवाऊं सूं। अच्छा। सांझ नै। हाँ, हाँ। मावस की रात जगावांगे, तो मैं दूर दूर तै ही कह आऊं। इब थारा कहण का फायदा के सै, तन्नै तो आण कोनी देवै, वा आवेगी, वा उड़ै चुगले चाटे करेगी, मैं सत्संग लुगाई, मन्नै सुहावै कोनी इसा काम। ना, ना ताई, फेर सही कहा, मैं तो भी आसंग कोना पड़न दे। अरे, ओड़ंगन बुला। बुरा ना मानिए बेटी, परोसा पुचा दी सवेरे। ना ताई, बुरा के मानना था इसमें, मैं तो बना दूँ अर चाय पाणी, 2 मिनट लागै। ताई, बयानी स्याणी सै, हांडदी अच्छी कोनी लागै। ठीक सै ताई, आती रहा कर। देख ले, कितना अच्छा पड़ोस है। भाई रोई किसे गेल बना के ना रखती, क्यों रखेगी? इसकी असलियत बेरा है सबनै। उफ, बन गई के रोटी? बन रही है। घाल दे दो। कहाँ गए थे तम? ये भाई? अरे तो कितनी भीड़ थी बाजार में, अर मैं नू कहूँ गर्मी की मारी मेरा तो सिर पाटण लगा। 11 बजे हैं, 40 डिग्री टेम्परेचर है आज का। तेरा तो गर्मी तै सिर पाटा है, भड़क तो मेरे कर राखी तेरी भाभी नै, सर तो मेरा खुलेगा। के हो गया, के कह दी भाभी नै? सर छोड़ा है, कै दिन तै रोण लाग रही हूँ। मखा तेरी भाभी मेरे गेल कोन्या बना के चलती, ना घर का काम करती, उल्टी बोलै है, मैं कै दिन सहूंगी। पर तन्नै मजाल है, एक बार भी बात करी हो उनतै? देख स्याणी, मैं नू सोचूं को दिन कट्ठे रह जावां अर साझम रह जावां अर दुनिया तमाशे ना देखे, बाकी ना भाभी ये चीज समझदी ए कोनी। तू तो लिकड़ जा सवेरे ड्यूटी पे, हैं? जिस दिन छुट्टी हो, उस दिन तू खेत में लिकड़्या रहवै है। या मन्नै भुगतणी पड़ै है, मन्नै तो सब किमे मिलै है आगै तै आगै, क्यों समझेगी या? रोले ना घाल, आज मैं भाई तै बातचीत करूंगा बैठ के, उसनै समझा देगा। समझण समझाण वाली बात गई पीछे, इब हमनै समझाणी कोनी है। अपणा भाई नै कह दे, हम होवांगे न्यारे। अपना करांगे, अपना खावांगे, फिर देखूंगी क्यूकर बैठी राज करेगी या। सब किमे आगा आगा करदी करदी भी लुगाई नै बेरा कोनी पातळ के आ रहा है। अगली का नू कोनी अक थारे तै छोटे सैं, कोई मतलब ए कोनी, कोई मन भाव में कोनी इसी बात तो। नौकर ला री है, और तो राजी और सै, सासू होंदी सर पे तो मेर भी ले लेती, बेरा है, अगला की मेर लेणिया कोई है कोन्या, तेरा ही राजपाट सै। जब न्यारी हो जाएगी ना, जिब बेरा पाट जाएगा, सारा काम करना पड़ेगा आगा आगा। तेरे बाबू नै बेरा था अक इनके लखण किसे के, जब ये तो दो हिस्से बनाए थे घर के में, हैं? उन्नै बेरा था छोटणियां के तड़कै के होणा है। और आज साफ साफ कह दी, तो कहा हमनै नहीं रहणा थारा साथ दिन एक भी। उसकी गलती कोनी, भाई भी इसा ए हो रहा है, जो वो समझाओ तो वो मानना कोनी। न्यारा पाछै भुगतेगा नै, जब किमे काम करके नहीं देवेगी, रोंदा हांडेगा फिर। ला रोटी तो घाल दे। घाल लूं हूँ तो। भाई, यो पड़ंगा तो बेचणा पड़ेगा, अड़ै पड़े पड़े छात और चोण लाग जाएगी अड़ै को। चोखा ऊपर ए पाग्या भाई, नीचे भी टोया, बाहर भी देखा, प्लाट में भी देखा, डांगराल में भी देखा। फिर रुक्का मार लेंदा पागल, उरै ही नहीं था मैं। तो मन्नै के नू बेरा था ऊपर है, इब लास्ट में ऊपर आया हूँ मैं तो। चोखा तू पाएगा नहीं तो इब बाहर उड़ जाऊँ रूड़ बूझण खातर। के काम था के किमे? हाँ, काम तो था भाई। बता फिर। मैं नू कहूँ हूँ। हाँ। मेरा कोई उलाहना हो के? ना रे, इसा तो कदे कोनी होया। दारू पीण लग गया मैं, घर तै गेरू हूँ। तो मन्नै कद कह दी भाई? उल्टे सीधे काम करदा हूँ, तन्नै तो कोनी कही भाई। है। मेरी भाभी नै, तन्नै नू बेरा के तेरले बालकां तै के के कही है। अरे बावळा, एक बात बता, अपणे दोनों भाइयां कदे इन चीजां नै लेके कोई बात होई है? कोनी होई ना। ये लुगाई सै भाई, इनकी गुद्दी पाछै मत हो है, ये तो आपस में लड़ेंगी, लड़न दे इननै। अरे तो सौ बार लड़ो, आपस में लड़ो, मैं कहूँ ए कोनी। अगली मेरे बारे में और उल्टा सीधा कहण लाग री, वो काम ना करदा। अरे तो बावळा, उसतै कहे तै के हो है, मन्नै तो बेरा है ना तू काम करे है। ना भाई, बहुत जी दुखी होया ये सारी बात सुन के। अरे मैं तड़के का बाजार में जायोड़ा, ईब आया हूँ खाद बीज लेके, अर आंदे साथ मन्नै ये सब सुणन नै मिला है। अरे बावळा, लुगाइयां की बातां नै ना घणा सीरियस नहीं लिया करदे। ये अपणी जद आपस में खूब बणै है ना, तो आपां उनका कहे तै अलग थोड़ी ना होवांगे। इस बात का मन्नै भी ज्ञान है भाई, अर मन्नै खूब बढ़िया ढाळ तै बेरा। अगली बोलै ना, उस तै पहले चार सुणा दूं मैं, मखा ये बात दुबारी बोल भी ना दिए। बस तो फिर, जद आपां नै दोनों नै इकट्ठा रहणा, अपणा आगे पाछै कौन है भाई? भाई, रोज रोज की कलह कोनी सुणी जा, देख सीधी सी बात। फिर ना सुणी जा तो हो जा न्यारा। मैं कौन से दिन कहूँ साझे में रह ले, तन्नै थोड़ी घणी शर्म आणी चाहिए, म्हारे बालकां बराबर सै और कितनी सुथरी ढाळ पाळ्या था। ब्याह होया पाछै बहू का हो गया तू। तो भाभी, बालकां बराबर हूँ, मैं भी मानू, मन्नै कौन सी गलती कर दी? जै तू मानता होए नै, तो आके नू ना कहे अक मन्नै न्यारा कर दो और धर ले अपणे न्यारे भांडे, देख लूंगी कितनी कमा नू बेरा है इसका के नाम है? यो भाई साहब खड़ा है, एक में चक्कर आओगा। न्यारा होण का जिक्र ए कोनी करा भाभी। मेरा तो मारा देगा, न्यू तो मन्नै भी बेरा है, इन्ना अच्छी शिक्षा ना फिर तू दो भाइयां के बीच में फूट गेरण लाग रही, शर्म आवै सै तन्नै माड़ी मोटी? और कहण लाग रही रे। इस घर की, मेरा यो घर है, कौन है, खामखा बड़ रही हूँ इस घर में। तू अपणा मानण आली हो अर ना, भाज भाज काम करे रे, अर न्यारा होण की बात तेरे मुंह पे कोनी आवै कदे भी। 5 साल हो गए थारै आई नै, जब मैं उजाड़न पे आऊँ है ना, तो ये ढूंढ के आग लगा दियो इब तई। देख भागवान, मैं हाथ जोड़ूं हूँ तेरे आगे, इस घर नै बस्या रहण दे, मत ना पाड़ै। अरे भाभी, जब म्हारी वजह तै थारा ढूंढ उजड़ा है ना, अर थारे दोनों में राड़ हो है, तो भाई इब ती तो मन्नै या बात ना कही थी। हाथ जोड़ूं तेरे आगे। फिर राड़ तो तू ही करवाण लाग रहा है ना, म्हारे तो लठ कितना बाजे, अर तेरी बहू आए पहले तो कती लड़ाई ना होई। मैं कहूँ, इस जुबान नै है ना, कोई निचली डाट लिया कर, इसे बोल ना बोल, तन्नै पाछै पछताणा पड़ेगा फिर। मैं इसे बोल बोलण लाग रही हूँ, इसकी गलती कोना दिखती तमनै? इसकी बहू तो बोलै वा बोलै, उसकी तो सुणू वा सुणू, इसकी कोना सुणी जाती मेरे पे। भाभी, कौन सा दिन बोल गई? नू तो बता दे, तू कह नहीं। वा बोलती कद कोना, एक बिलान की जबान लाग रही है उसके। अरे तो तेरे तै छोटी सै, तू समझाओगी जद समझेगी। ईब खाल तार दूं, आज तू कह दियो तो तेरे ना, ना, बालकां के ऊपर हाथ ठाण की कोई जरूरत नहीं है। मैं फालतू, इसकी तो जुबान फालतू मेरे ऊपर हाथ ठा ले तू। मैं नू कहूँ, फिर तेरे बाप धोरै फोन करूंगा ना, हाथ पैर जोड़दी हांडेगी तू। हाथ पैर क्या खातर जोड़ूंगी? सबके घर क्यां नै बेरा हो है कि म्हारा बालक किसा है। अर मेरे बाप नै नू बेरा है कि म्हारी छोरी घर में फूट गिरवा के राजी कोन्या। भाई साहब, दुनिया छत पे चढ़ चढ़ के देख कर स्वाद ले नै, इस तै अच्छी हम न्यारे हो जावांगे। अर भाई, घणे दिन साझे में रह ली, निभ ली, ठीक सै निभणी थी उतणे दिन, इब कोनी निभै एक दिन भी। भाई, इसका कहे तै क्यों चल रहा है तू? न्यारे हो के गाम बसै, फिर हो जाण दे नै, इननै भी बेरा पाटै। अरे मत रे, अरे मरूंगा ना। भाभी, जो भी थमनै चाहिए ना, राख लो इस घर में। म्हारा जो किम्मे भी लाणा होगा ना, मैं आप ले आऊंगा। न्यू बदनाम ना करे, जितना लेके आणे है ना, इतना जाणू हूँ अच्छी ढाळे। ना, के मिल गया तन्नै इब? क्यों मिल के गया? म्हारी है ना दोनों भाइयां की आज तक कदे भी लड़ाई कोनी हुई थी, अर आज देख तन्नै के बिघन करवाया है, न्यारे घर अर न्यारे बारणे करवा दिए। तम फिर मन्नै ही बदनाम करण पे क्यों तुल रहे हो? लुगाई तो उसकै भी आ रही है, वा किमे ना करती के? मतलब घर में एक निकम्मा हो गया तो उसकै गेल्यां सारे उसे होंगे के? ना, फिर मैं ही निकम्मी दिखूं बस एक सबनै। तेरी माँ जिया करती ना, जब कदे ना मेरी लड़ाई होई उसकी गैल। मैं बताऊं, या जुबान तेरी ढंग सर की रह जाए ना, तो तो तू किसे नै निकम्मी कोनी दिखै, या तेरी जुबान के कारण होण लाग रहा सब किमे। अच्छा, किमे हो जाओ इस घर में, किसे नै रोकूं टोकूं भी ना, किमे कहूं भी ना। घेटी में गूठा दे दे मेरे। तू कोनी मरै मेरे पै, तू मार के छोड़ेगी मन्नै, देख लिया नू तो मन्नै। ए माए। ए माँ। के बात होगी बेटी? ए ताई। के बात है? पेट में दर्द उठ गया? हाँ। बेटी, कई बै कह राखी सै, यो पथरी का इलाज करवा ले, पर तू भी मानै कोन्या, हैं? चल, घर नै चल बेटी, घणा और हो जाएगा तो। छोरा कित जा रहा सै? ड्यूटी पर जा रहा ताई। ए बेटी, डांगर ढोरां नै बेच बेच के अर नक्की हो, तेरे पै बणदा ना बणदा ना। कै दिन का यो पेट में दर्द बार बार में उठै सै। चल बेटी, अर इसी गर्मी का मां शोभा के लिए डांगर तो दे बेच, अर के तू गुस्से का सम गैस पर रोटी पो लिया कर। ताई, मैं तो सोचूं, घर का खर्चा लिकड़ जाए इन डांगरां के सहारे, पर के करूं, यो दर्द भी कती एकदम उठै है। चल बेटी, कर ले, आराम कर ले थोड़ा सा। ताई, एक काम कर दे ना। हाँ बेटी, बोल। उरे स्याला में मेरी गोली धरी होंगी, वे ल्या दे। ले आऊं सूं। हाय। मर गई कति खाली इस दर्द नै तो मैं। ए ताई, पाई के? ए पागी। ल्या दे तो। ले। हाँ बेटी, तेरै नणद तो सै कोनी, पर वा तेरी छोटड़ी देराणी सै, उसनै बुला ले, उस पै करवा लिया कर किमे काम धंधा। ताई, उस्से का नाम ना ले बस मेरे आगे। इसी काम करण आली होए ना, तो साझे में फूक ले, न्यारी ना मरे वा। हे बेटी, या बात भी तू ठीक कह सै, उसका तो थोबड़ा ही निरभाग सै। देख के नै नू लागै अक भई या तो कती दाता सींगी सै। तनै बेरा सै, के के कही जा सै तेरे खातर। जब आज साझ में रहवै नै, तो तू उसनै राखै प्रतिबंध में, किते आण जाण कोनी दे, घूंघट पल्ले में राखै, बड्डे छोटे के कान कायदे करवावै, घर के संस्कारां में राखै। अर ईब परसूं तो ब्याणी जा रही थी अर गोलगप्पे खाण लाग रही थी, गळ में दुपट्टा गेर के, अर गाम के कई जणे सारे के लिकड़े थे, अर मैं भी जा रही थी बेटी चुंदड़ी चांदड़ी लेण। जिब देखी, ए बता, देख के उत्ती के बजा राखे सै। हे ताई, के बूझेगी? इस आजादी खातर तो न्यारी गड्डी थी वा, ना मैं कौन सा उसकै सींग मारूं थी। साझे में रह्या ना गया, बेरा था ये चाट पत्ते साझे में रह के कोनी खाए जा। क्यों, साझे में तो तंग खाया करती उसकी, वा मेरे हाथ में धरया करता। इब एकली अपनी मस्ती में उड़ावै है। बेटी, बसावा लुगाई कोन्या, तावली उजाड़ देगी उस टिंगर नै। वो इतना स्याणा ना सै, हैं? तेरे धोरै रह्या करदा, देखदा हूँ, बैठ के रोटी भी खाया करदा, सारी बतलाया करदा। इतना स्याणा वो सै कोन्या, तनख्वाह उसनै दे देगा बुआ नै, अर उसके चाट पत्ते चालेंगे, एक आधे सूट ले आवेगी। देखिए तू, छोरे की करामाटी कर देगी तेरे देवर की। ताई, वो भी भला ना रह रहा, उस बहनोए कानी बोल्या करता सब ते पहला, उस्से की तो स्थिति हो रही है या कि वो घर कुणबा न्यारा पाट गया। अर के, तेरा तो बेटा है मेरे कानी कोना, वो भी उस्से की मेर में है। मन्नै नू कहै, रांड यो घर तन्नै पाड़ दिया। वा तो मन्नै नू भी कहवै थी, काल जा थी जिब, बोली, मैं बोली, "आए कित जा है?" बोली, "एक बै चमेली कै जाके आऊं।" मखा, "ओ डोड बहू घरां में भी हांड्या करै, भुंडी लागै घर घर हांडदी।" बोली, "क्यों?" "मेरा जी करेगा उड़ै बतलाऊंगी।" अर बोल्या, "तन्नै बेरा है ताई?" मखा, "के हो गया?" बोल्या, "मेरी जिठाणी नै रंडी नै नू करया, मेरा पीहर तै ल्याई थी वो सामान भी लको लिया, मेरा हिस्सा का कोनी दिया, म्हारा घर का भी सारा ठाटा किधर लिया।" आ बेटी, तन्नै उसके सूट साट चोर लिए के? ए ताई, भगवान उसके क्यूकर पूरे पाड़ेगा? बता, उसनै झूठ बोलती कते शर्म ना आई के? मेरे घर के भतेरा दे हैं, उसके सूटां की भूखी बैठी हूँ मैं उरै। वा बेहुदी रांड मेरे चोर के लेके जा रही है। बेरा कोनी बेटी, बेहुदी तो कुण सी सै, पर वा नू कह थी, इसी महंगी महंगी लिपस्टिक, इतना महंगा महंगा सामान मेरे घर तै ल्याया करदी, बोल्या एक भी सामान मेरे ती कोनी दिया, अर बर्तन भांडे अर मेरे घर का जो भी किमे था ना, मेरा तो बेड भी तोड़ दिया उसनै रांड नै, गाल बकै थी। ए ताई, ठीक सै, वा अपणे घर नै राजी, मैं अपणे घर नै राजी। न्यू बदनाम करा तै के बदनाम होऊं हूँ, सब जाणै है मैं किसी हूँ और किसी ना। न्यू बता, सै के उनके घर क्यां पै देण नै, जो इतना देवै थे? अर बर्तन भांडे दोनों लोग लुगाई नए लेके आए हैं के, आधे ती फालतू घर ढोलेगे। के बेरा बेबे, करै तो कुरण कुरण थी। करण दे ताई, नू कर, मन्नै भी नींद आण लागी। आलकस सा चढ़ गया गोली लिया पाछै, तू भी घर नै संभाले। ठीक सै बेटी, मन्नै इतना टेम कड़ै सै बेटी, मेरे तो सारा काम पड़्या पावैगा, जा सूं, बातां में लाग गी तेरै। हे ताई भगवान तेरा भला करे, ठा ल्याई मन्ने उरा ताई। बता, ये लुगाई अपने घर में को देखे ने, उरे बैठ के चुगली पीटन, मेरी तो पहला ही आसंग कोन्या। प्रदीप। हाँ भाई। किन्ने जाके आओ है? एक बार कुलदीप धोरे जाके आऊं था। क्या हो गया? कुछ ना, वो घरां बालक का थोड़ी दिक्कत सी हो रही है, तो काम था किन्ने। अच्छा। हाँ। एक बात कहूँ भाई? हाँ भाई। देख, थारे घर में मेरा मैटर तो बनता कोनी, पर बड्डा हूँ तेरे ते, इतनी बूझ सकूँ हूँ। ना, बड्डा है तू, कह भी सके है, समझा भी सके है। न्यू बता प्रदीप, थम दो भाई थे, दो ये बोड़िया थी, माँ बाप थारे सही कोनी। न्यू बता, थम न्यारे क्यां तै होगे भाई? भाई, न्यारे होके कोई राजी थोड़ी ना होया करे है। पर कई बारी हालात इसे हो जा है भाई, राड़ तै बाड़ करनी पड़े है। प्रदीप, एक बात बता, कुलदीप तो नादान बुद्धि है, फिर तू तो समझदार है, तू ये सोच लिया थोड़ी घणी। भाई जेपी, म्हामी लोगां ने दिखाण खातर न्यारे जरूर हो रहे हैं, लेकिन म्हारे मन आज भी एक सै। भाई, या बात तू सोचे है, लेकिन सारे गाम में बेरा के हो रही है अक दो भाई वही न्यारे कोनी रहे। भाई न्यू कहा करे, लुगाई बताई तो न्यू कहा करे, तुम भाई भाई अगर रहोगे ना तो बढ़िया बात रहोगी। भाई, गाम राम सै, 70 आदमी और 70 ढाल की बात है। ये किसी का मुंह थोड़ा ना पकड़या जा है। और रही बात न्यारे होने वाली, यो गाम भी तो न्यारे हो बस रहा है। भाई, एक बात और सुन, थम न्यारे होने कोनी थे, थम ही न्यारे कर दिए। मतलब? मतलब यो, तै बाला नै जाणे है? हाँ, हाँ। ऐसी उत्तराखंडी लुगाई है वा, ऐसे पाट तवाड़े करवाओ है, जिस घर में बड़ जाएगी, उस घर का भाई नाश हो जाए है। मैं रोज देखूं हूँ, थारे तै लिकड़ेगी तो कुलदीप कानी, कुलदीप का लिकड़ेगी थारे कानी, उसकी उसके, उसकी उसके, भाई न्यू लगाओ अट्टे पट्टे वा। मैं न्यू कहूँ, थारा घर उसने पाट रखा है। भाई, वा इतनी बड़ी लुगाई, के इस तरह के काम करे थी? अरे बुझ जा ना, म्हारा घर में नाश कर दिया था उसने तो। मन्ने धमकाई है ना, जब छोड़या है ना, अरे मेरा घर छोड़ के वा थारे बड़गी। अच्छा रे। हाँ। या बात न्यू हो रही है। ना गलती बोड़िया की, ना गलती थारी, नाश वा करवा रही है। कोई ना जेपी भाई, उसने जितना करवाना था ना, वो करवा दिया। देख प्रदीप, मैं तेरा बड्डा भाई हूँ, मेरा फर्ज था बताण का, अपना घर संभाल ले भाई। भाई, तेरी बहुत बहुत मेहरबानी, तन्ने मेरी आँख खोल दी। इब चिंता ना करे, इब आगे मैं करूँगा जो किमे करना है। ले ठीक सै तो, मैं पहला कुलदीप धोरे जा आऊँ। ठीक है, जा आ और बोड़िया दिखा बुला ले भाई, हैं? ठीक सै भाई। ठीक है भाई। ठा के इन तीनां ने। अरे देख, उड़े जगह उड़े लगा दो। अरे थोड़ी जगह हो तो झाड़ू मारूं, देखिए ताहले भर भर के कूड़ा जा रहा सै। बोली, मैं बोलूं, ये मन्ने किसे काम खातर राख राखे हैं। अगला महीना में बारिश होगी, जब इन्हें पाड़ पाड़ के प्लाट में लगाऊंगा। जगह भी बदल्या करें फेर, आड़े के न्यू तो कीड़ी बिल कर लेंगी डूंगे डूंगे। ईब जब पाड़ के लगाऊंगा ना, घामड़ी देख कितनी पड़े है, सारे बळ जाएंगे, ना उरे के रहूंगे, ना प्लाट। मन्ने हटाना पड़ेगा, सांझ ने मन्ने दाऊं बेरा है। थारे तो बहाने खत्म ना होते पूरा दिन। जो 10 दिन और लिकड़ जाण दे, के जुल्म हो। लिकड़ लिया 10 दिन। देख, मन्ने ही अड़ंगा कोना सुहावै आड़े, सीधी सी बात या सै। सुहा लिया अड़ंगा रे, पेड़ पौधे भी ना सुहावे कोनी। तेरा भाई आ गया। अब भाई। अरे के करो तुम? आज किस बल आना होगा? बादल भी कोनी हो रहे आज तो। अरे भाई। गाम जा रही होगी, ना तो क्या नाण दे थी। ए, इसी कोई बात कोनी भाई, बात तेरी भाभी की आसंग कोनी। भाभी की आसंग कोनी, क्या हो गया? हाँ, उसको वो पथरी वाला दर्द उठ रहा है। अर बालकां ने कह दे भाई, एक बार जाके संभाल देंगे। पागल सैं के बालक, न्यू बताओ ना तामी, हैं? अक वा गाल देगी, काढ दे, फिर बालक इतने बेहुदे हैं, भाजे जाओगे उसके। भाई, इज्जत तो सबका है, और अपनी इज्जत किसने प्यारी कोनी हो, न्यू बता दे। इब हम गलती तै चल भी जावांगे ना, तो अगली बेरा कोनी म्हारे तै के के सुनावेगी के के नहीं। अरे भाई, उस खातर मैं बैठा रहे, अर अपने में के फर्क सै, न्यू बता। थारे तो हमने कोई दिक्कत कोन्या, थारा आदर मान काल भी था और आज भी है, पर उन खातर मेरे धोरे कोन्या एक मिनट भी। एक बात बताओ, आज भी तम आए हो, वह आण जोगी ना हुई, क्यों? गलती के पाछे भी माफी नहीं मांग सकती, छोटा बाप की हो जाएगी। ए, उसकी तो आसंग कोनी, पहले चाल्या ए कोनी जांदा। अरे एक बात बता कुलदीप, थारे सिवा मन्ने आगे पाछे दिखे भी कौन है? माँ बाबू होंदे ना तो सौ बात थी, मन्ने क्यां ने इतनी सोच करनी थी। इब तो मेरे खातर तामी ए दोनों सो भाई। सही कहण लाग रहा भाई, पर या बात भाभी तो ना समझदी। उसने तो घर के कम और बाहर के घणे अच्छे लागे। सारा दिन लुगाइयां ने चा बना बना के प्याई जा है घर ने बिठा बिठा के। अर चुगली करे मेरी। मैं बताऊं, गलती ना तो बोड़िया की अर ना मंजीता की, या गलती तो कोई और ही पैदा कर रहा है इनका मन में। कोई और है कौन? ताई बाला। उनका के लेना देना है? उनका लेना देना। लुगाई बेचारी के कह किसी ने? और के, म्हारे तो आई ए जाओ दो तीन बार दिन में, इसने संभाल के जाओ है। वा संभाल की कोनी जांदी, वा कान भर की जावे है। उरा आ जा है, जब तो मंजीता की बुराई कर दे है, और अपना उड़ा जावा है, जद इसके बारे में उल्टा सीधा बोल दे है। जाओ है थार कानी। ना, ना, उंगल तो बनती है कोनी ताई बाला की। हाँ, कल तुम्हारा आगे नु कहवे थी, मैं तो उसको जाऊं मैं कोनी कदे, भला म्हारा तो नरे सत्संग कर भाई, बुलाओ भेजा। तेरी भाभी का जद यो पथरी का दर्द उठ्या ना, वाए लेके आई थी घर नै, और फिर भी उल्टी सीधी बोल की गई है, एंड बैंड से कह की गई है वा। प्रदीप देख, झूठ ना बोल, और सारी बर्दाश्त कर लूंगा, लेकिन या बात मानण की कोनी भाई। भाई जेपी ने मेरे ते सारी बता दी, उनके घर में भी उसने पाड़म तोटम करी थी, और अपने घर में भी वो काम कर दिया। उसने दबड़काई ना तो वो अपने कहने सरकगी, और अपने घर के भी दो घर कर दिए। सही कहण लाग रहा, जूत तो जेपी के भी बाजे थे 10-15 दिन पहले। खड़ा को दम हो रहा था, खा ना कुत्ते खीर। मेरी तो न्यारा होने वाली सलाह हुई नहीं दी थी। तो फिर ये किसकी गलती है भाई? हैं? हाँ, बताओ, तेरे तेरी सासू भी नुई मारी थी। नुन्ना उसका, तेरी भाभी का काना में ये बात भरी है। दाऊ बता के गई, अब तेरी सासू भाई बीमार में तेरी ने सेवा ना करी जब मरी है। फिर किसे की गलती कोनी भाई साहब। और अच्छा, तो हमने थारी भाभी नौकर ना बना के रखा करती, सच्ची बता दियो। हम बा रखा कर दी, नू तो थोड़ा घणा काम तो करना ही पड़ेगा घर ने। मेरे ताई बाला भाई, नहीं कहती। ये बिन बातां ने उरे खत्म कर दो। जो खत्म क्यों कर दे? मैं इब्बे जाऊंगा बाला के लड़ाई करने। नू कोन जाना, सारी चीजां का टाइम होया करे है। पहला तो घर ना चाल भाई, ये बालक एक बार उसने संभाल लेंगे तेरी भाभी ने, उसकी भी घणी आसंग खराब है। नू ज्ञान कर ले, मैं गाड़ी वाला कन फोन करूं और सेती चल जाइए अस्पताल में। ठीक है, चलो। पहला तो घर ना चाल भाई, आजा। जीजी, डॉक्टरनी ने नुई कही है, आखिर का परहेज पुगा दी। एक बात बता, जब तेरे चावल बंद हैं, क्यों खाए फिर? आए, तड़के आसंग कोना थे, और तेरे जेठ ना तगाजा था, तो मैंने सोचे चावल बना दूं, और वे मन्ने भी खा लिए फिर। हाँ भाभी, तेरे मन में तो एक के बात रही जा, बस मरना तो सही, खा पी की भी मरा। भाई, इसकी जीभ खुद की कोन डटदी, मेरा तो नाम उग्गा हो रहा है, माटी भी खाओ से यार। सही कहा करे बड्डे बुड्ढे, बदपरहेजी आदमी मरया। हाँ। मंजीता ए। ए ताई, आजा। हाँ बेटी, के ज्ञान से तेरे इब? ए ताई, ठीक सूं, बस इब दवाई लेके आई थी। अच्छा, फिर बेटी, किमे खाया पिया भी से? ना ए ताई, कौन बनाओ था खाण पीण खातर? इब थोड़ा आराम हो जाएगा ने, जब बनाऊंगी। ये बेटी, वा चिंडाली कोनी आई के? ना ए ताई, वा कित आवे थी? वा तन्नू जाणै सै ना, अक तू मर जा, वा तेरी अच्छी थोड़ी है ठाओ सै। अर तू मर जाएगी ना, तो उसने तो खुशी होवेगी, सबकी मुस्कत आ जाएगा। घणी खप्पर भरणी ला ली उसने। या बात तो तू साच्चे कहण लाग रही ताई, जब तो बेरा लेण ना आई। बता, और देखिए उसको चुआ चमेली का बहू है ना, हाँ। उसने एक बार एनम कही थी, "माड़ा सिर दुखे सै," भाज की ना, और चाह बना के दे के आई, गोली दुआ के आई। बता। मन्ने भी दे दो चाह बना के। अब बेटी तू? के बात? चौंक क्या करी? पहली बार देखा मन तो, दिन रात आऊं मैं तो। तो फिर बेटी, बेरा लेण आई सूं, आसंग कोनी तो तने संभालनी चाहिए ना। बेरा लेण आई है, बेरा देण आई है, कड़े के हो रहा है? तो बेटी, तेरे तो बड्डी सै, तेरी सासू वर्गी सै। काल तो नु कह दिया मेरी सासू ने कहा कि इसने तड़पा तड़पा मार दी मेरी सासू। रस्सी रस्सी कोनी के कोई ना। हैं? बोल है। खाट के पाया बांध देने। बांध रखी से, मैं वही लपेट दूंगी। के? ए, धरे ना तू इसका एक आधा। ये मन्ने कोनी, मन्ने कोनी कही। मन्ने किन्ने कोनी कही। हाँ, कड़ा, ना, कड़ा, ना, ना, बेटी, मन्ने तो जमाए किन्ने ना कही। तन्ने मेरे आज आया हूँ पहाड़ के नीचे। मेरे पास बैठ जा भाई, बैठ जा, तेरी सेवा तो अरे, एक महीना हो गया मेरे घर हलवा खाने ने। हैं, इसकी दिन रात तो चुगली करा कर दी। दोनों मलाई खा जा। देख, देख, देख। ए, यो घर है, इसने पड़वाया है ना, तो ना पाटे। बात बताऊं तने। के? मन्ने तो कदे किम्मे ना कही बे। अरे, हमजादी फिर फंसी है मेरे। सरी। देख लिया जीजी। बुढ़ापे में निस्तर रही है या। हाय, बहुत गंदी लुगाई। आज भी खाए कोनी ना हुए बंदूर। लुगाई आई तो तेरे भी लाग रही थी। अरे मैं समझाया करता तने। मेरी के गलती है इसमें? वो कह्या करे ना, सीख पत्थर ने भी पाड़ दे, तो या ताई कह जाती, मन्ने मान ली। फिर मैं बेवकूफ था के? मैं तने इतना समझाया करता, मेरी कदे कोनी मानी। इनकी एकली की गलती ना है, गलती तो मेरी भी बराबर है। जब ये घर पाटा, मन्ने भी तो बराबर की ये मानी थी, पर आइंदा ना बड़न दूं किसे ने भी। इब तो जच गई होगी, दुनिया तो स्वाद लेण की होवे, थोड़ा घणा खुद का भेजा का भी इस्तेमाल करया करो। सब ते फालतू ते ताई लेगी, ना तो और किसे ने कोनी लिए। जीजी, मैं रोटी बना के ल्याऊं तेरे खातर, कर तू आराम। ए, वो सामान न्यारा धर रही है, उसने उरे ही धर लिए ही बे। ठीक से। भाई रुक, रुक, भाजा कित से है? और के बात है? हैं? ना, मैं तन्नै समझाया करदा, ये उतपने छोड़ दे, ये अट्टे पट्टे छोड़ दे, तन्नै मानी मेरी? मिलगी प्रसाद आज? हाँ बेटा, आज के बाद कदे कोनी करूँ मैं इसे काम। ना, करे क्यां तै कोनी, करिए। उस दिन के कह थी, मैं तो एकली सूं, मैं तो न्यू ए मौज मारूंगी। क्या ये मौज हो सै, हैं? ए ताई, तेरी उम्र देख, मैं तन्नै कहा ताई। हाँ। आ छोड़, हैं? तेरे बरगी लुगाई गाम में हो जा ना, तो गाँव उजड़ जा। ए बेटा, ठीक सै, मैं जाऊँ कदे। डट, सुन तो जा मेरी बात। इन्नै तो मारी मारी है, जब मेरी पार बसावै, तेरा काला मुंह करके, तन्नै गधा बिठा के, तन्नै गांव के बाहर घुमाऊं। ना भाई, आगे करूँ कोनी इसे काम। ना करिए, सही कर दिया इनने, बढ़िया है। इस आदमी का यो इलाज हो है और ये करने चाहिए।